बात है भैया 2017-18 की। उस टाइम न्यू लगा लो भाई, मेरी शादी नै 1-1.5 साल होया था। तो शादी नै 1-1.5 साल होणे के बाद में फेर हमारा सिस्टम ठीक चल रहा था, घर का जमा सही खुशी खुशी रहा करते सारे। तो वैसे न्यू लगा लो, सुबह मैं तो काम पर चल्या जाया करता, शाम नै आया करते हारे थके, अपणा रोटी पाणी खाई, किते घूम आए आधा घंटा, न्यू लगा लो प्लाटां में हुए, किते और घूम आए। फेर शाम नै सारे इकट्ठे बैठण का यो चल रहा था, ला लो सारा परिवार कुणबा बैठ जाया करते, शाम नै बतलाया करते। तो एक दिन ऐसे बणी भाई, तो बैठे बैठे हम न्यूए बैठे अर मेरी घरआली बोलदे बोलदे कदे तो घणी हांसण लाग जावै, कदे रोण लाग जावै। अर फेर इसा काम होणा पूछण लाग जावै, एकदम उखड़ी उखड़ी बोलै, गुस्सा सा हो जावै, भाई, जणू तो बेरा नी के हो गया। हाँ भाई, चलो हो गया होगा किमे, पूछां के बात होगी, न्यू बोली कुछ नी। हाँ, अच्छा, हाँ, चल ठीक। फेर अपणा सुबह फेर भाई नहा धो कै अपणे निकल जांदे काम पै। फेर शाम नै आंदे अपणा हारे थके, वाए बात फेर होगी। शाम नै सारे जणे इकट्ठे अपणे हांसदे बतलांदे, फेर न्यूए बात फेर होगी भाई। वा बोलदे बोलदे सारे बतलाण लाग रे, वा कदे तो हांसै, कदे फेर एकदम रोण लाग जावै। कोई उन्नै टोकै तो फेर न्यू लड़ण नै हो जावै गुस्सा में। न्यूए करदे करदे 2-3 दिन न्यूए लगातार हो गए। मखा, या के दिक्कत हो रही है मखा इसकै गेल्यां रोज? बोली, भाई ले पूछूंगी मैं। मेरी माँ नै कही उसतै, भाई के दिक्कत हो रही है तेरै, के वो है? तू जी जब तो हांसण लाग जावै है, आपे रोण लाग जावै, कौण के कहवै तेरे तै, कोई किमे कहंदा भी कोनी। ना माँ, मेरे तो न्यूए हो रहा है, कुछ कोनी हो रहा। न्यू बोली, अच्छा। तो मेरा भी छो उठ्या फेर, मखा या के बात है? मखा जी करै तो रोण लाग जा, जी करै हांसै, अर एकदम चिड़चिड़ापन, लड़ण नै तैयार है, या कौन सी बात है? मन्नै भाई फोन कर दिया मेरा साला धोरै, मखा रिश्तेदार, न्यू न्यू बात हो रही है तेरी बेबे, मखा जी करै जब तो हांसण लाग जावै है अर फेर रोण लाग जावै है, अर कोई टोकै फेर वा लड़ण नै तैयार रहवै है। के बात हो रही है? एक बार चाहे तो बात कर ले इसतै, या तू आ जा। वो बोल्या, जीजा ठीक है, मैं आ जाऊँगा। मैं आ जा। फेर मेरा साला आ गया। मेरा साला आया पाछै न्यू उसनै भी पूछी, बेबे के दिक्कत है तेरै? बोली, कुछ कोनी मेरै। उसनै भी एकदम आकड़ कै बोली। वो करदे करदे फेर मन्नै कही, मखा रिश्तेदार, मखा इब के करां, मन्नै तो और दिक्कत लागै इसकै। फेर मेरी माँ बोली, भाई तेरी मौसी नै बुला कै ल्याऊँ मैं। मौसी में न्यू लगा लो थोड़ा सा, मेरी माँ नै न्यू लागी भाई इसमें और दिक्कत है, ऊपरी पराई की हो। मन्नै पूछी भी। मन्नै न्यू पूछी, मखा या कित कै गई थी? मेरी माँ बोली, भाई या गई थी तेरी मौसी कै। मेरी मौसी कै के करण? बोली, भाई न्यूए गई थी, अर नया नया ब्याह हो रहा था, तो नई नई न्यू लगा लो लुगाई आवै भाई, रहण सहण का अर ओढ़ण पहरण का शौक होया करै, श्रृंगार करण का, श्रृंगार करके आपणे चली गई वा। और मखा ठीक, मखा फेर के भाई न्यू बोली आंदे बस आपणे काम कर लाग गी। जब ए पाछै इसकै या दिक्कत हुई, हम तो आए, देख्या ज्यूकर सारे इकट्ठे होके बैठे थे, जब ए तो दिक्कत चालू हुई थी। तो मेरी माँ को पूछणे के बाद में मैं बोल्या, माँ, मेरी मौसी नै बुला ल्या भी तो। मेरी मौसी बोली, गई मेरी माँ, मेरी मौसी बोली, "बेबे, मैं आऊँगी, सांझ सी नै आऊँगी।" बोली, "बेबे, ठीक है जी।" मेरी मौसी आई शाम नै। मेरी मौसी आई, "के हो गया ये?" मेरी घरआली तै बोली, "के हो गया ये रुखसार?" "कुछ नहीं मौसी।" "के हो रहा है तेरे?" "ठीक हूँ मैं तो।" "ठीक है, अच्छा। नू बताओ, नू नू बात हो रही है, किसे गैल लड़ाई हो रही तेरी?" बोली, "ना मौसी।" "किसे नै किमे कह्या हो?" बोली, "ना।" "फिर के बात हो रही है? इन्हां सारयां नै तू सर पर ठा री है, जमा जी करे तो तू हांसण लाग जा, जी करे रोवै है, अर जी करे तू इन गैल लड़ण नै त्यार रहवै है, या के बात हो रही है?" मेरे मामा गाम में कोथ कलां है भाई, और है दादा काला पीर का मठ। उसमें इब पाछे ही रोला भी चाल रहा था बाबा का गद्दी बाबत। तो जो दादा काला पीर की गद्दी है ना, उसका थोड़ा हा असर सा मेरी मौसी में भी है। तो जिस टाइम मेरी मौसी आई, फिर उन्नै पूछ पाछ के एकदम मेरी मौसी नै उसका हाथ पकड़ लिया, मेरी घरआली का। एकदम हाथ पकड़या ना, उसनै एकदम झटक दिया हाथ, वो नू दूर हटा दी। मतलब फेंक के मारा? हाँ। नू बोली, "के है? मन्नै क्यों वो करो हो ताम, छेड़ो हो?" नू बोली, "क्यां तै? के बात है?" नू बोली, "ना, मन्नै छेड़ो ना।" तो मेरी मौसी बोली, "के हो रहा है तेरे? कौन है तू?" नू बोली, "कुछ नहीं, मैं रुखसार हूँ।" "मन्नै फिर छेड़ो क्यों हो, तंग क्यों करो हो मन्नै?" "तंग भी हम ए करां हां तन्नै, तू हमनै इतने दिन की तंग कर रही, ये सारे तन्नै पागल बना रखे।" नू करदे करदे फिर मेरी मौसी बोली, "भाई, इसकै है और दिक्कत।" "मखा और दिक्कत मौसी?" नू बोली, "भाई, या किसे न किसे कै पटपेड़ा मार रही है, किसे चीज का, ओपरी पराई का।" मखा अच्छा मौसी। तो नू करदे करदे मन्नै फोन करया, अपना रिश्तेदार है एक, मेरी मौसी की छोरी का बटेऊ, वो थोड़ा हा स्याणपति ही करया करे। उस धोरै फोन करया तो मैं बोल्या, "मखा रिश्तेदार, नू नू दिक्कत है।" बोला, "शेर खान, देख, मैं तो आ नहीं सकदा, मैं बैठा हूँ कई दिन का पाठ पे, ला लो जोत जात पे किते, वो इनका गैल जा रहा था, समैया गैल जो भी बोलते हैं उनकी वो होया करे संगत।" हाँ, संगत गैल जा रहा था। तो नू बोला, "मैं तो आ नहीं सकदा, हाँ, बाकी दिक्कत हो रही है तेरी घरआली कै, मन्नै दिखण लाग रही है।" मखा आपनै के बेरा? नू बोला, "बेरा हमनै के दिक्कत है, के दिक्कत हो रही है, वा जो थारे धोरै लड़का रहवै है।" मखा हाँ जी। "उसकी माँ है उसकै में।" अच्छा। हाँ। मखा अच्छा, मखा फिर आप आ नहीं सकते? नू बोला, "ना शेर खान, मेरी मजबूरी है।" मखा अच्छा जी। मखा फिर नू करदे करदे मेरी मौसी बोली, "भाई, चलो कोई बात नहीं, बटेऊ नै ना टेम है तो तन्नै मैं बताऊँ हूँ किसनै बुला। पालू भगत का नंबर है तेरे धोरै?" मखा पालू भगत का? मखा है मौसी मेरे धोरै नंबर। "अरे भाई, फोन मिला तू उसकै धोरै।" पालू भगत धोरै फोन मिला दिया मन्नै। मखा भगत जी, म्हारे घर में नू नू दिक्कत हो रही है, मखा आ सको हो? नू बोला, "शेर खान, नू लगा लो भाई, इब तो आया नहीं जावै, लेट हो जाऊंगा घणा, मैं आऊंगा सुबह।" अच्छा जी। मतलब अगले दिन सुबह आओगा? हाँ, हाँ, अगला दिन सुबह आ गया वो 11 बजे के आसपास। अगला दिन फिर मैं भी भाई काम पे नहीं गया, सारे घर के ओड़े, क्यों घर में दिक्कत हो रही, कौन वाए बात, ना रोटी खाई जावै, ना पाणी पिया जावै, इसा बुरा काम हो रहा। वो आ गया। आणे के बाद में जैसे आराम तै बैठ के बतलाए, उसने पूछी उस पे, वे के दिक्कत है, के नाम है तेरा? उन्नै सारी चीज बता दी, नाम भी बता दिया। वा न्यू बोली, मेरा कोई दिक्कत नहीं। न्यू बोले, अच्छा, दिक्कत नहीं तो फिर तू इन सारयां नै क्यों तंग कर रही है? न्यू बोली, जी मैं के तंग कर रही हूँ, मन्नै तो कुछ कह्या तो कोनी। न्यू बोले, अच्छा, साची बता दे कौण है? बोले, जी मैं तो रुखसार हूँ। बोला, रुखसार तो कोनी तू, साची बता। बोले, जी साची रुखसार हूँ। फिर तीसरा उन्नै जोर लाके न्यू कही, दम बता साची कौण है तू? एकदम रोण लागी। बोला, कौण है, रोवे क्यों है? बोले, जी मैं तो मेरा छोरा नै देखण आई थी। तेरा छोरा नै? छोरा आपके धोरै रहो हो? भाई, मेरा भतीजा है 13-14 साल का, वो मेरा ही धोरै रहे है। तो इब जब जो भी खर्चा ला लो, पढ़ाई का, लिखाई का, जो भी है उसका, ओढ़ण पहरण का, खाण पीण का, वो म्हारे ही धोरै रहे है, सारा ही मन्नै ही करणा पड़े है उसका। शुरुआत तै न्यू लगा लो, जब का मैं करण लाग रहा हूँ और आगे भी करूँगा। अच्छा, तो वो उसे नै फेटण आई थी वा? हाँ, वा उसनै फेटण आई थी। तो वा उस तब जुकर न्यूए बात करे गया, वो के दिक्कत, फिर तू क्यों आई इस घर में, जो तेरा इतना भला कर रहा है यो घर? भगत जी बोल्या उसतै, तो वा न्यू बोली, जी मैं तो अपना छोरा नै देखण आई थी, बस मेरा छोरा खुश रहे है, मैं तो बस न्यूए देखण आई थी इसनै। न्यू बोला, अच्छा, फिर खुश है तो फिर तू इसनै क्यों तंग कर रहा है? इसे नै तंग कर रहा है जो खुश रखण लाग रहे हैं। न्यू बोली, जी ना, मैं इसनै तंग कोनी करदी। न्यू बोला, ना, या गलत बात है तेरी, आड़े तै चली जा तू। न्यू बोली, जी ना, मैं आड़े रह लूँगी, मैं ठीक रह लूँगी, कुछ नहीं करूँ आड़े इनके, कोई भी दिक्कत नहीं होने दूँगी। न्यू बोली, अच्छा, फिर उसके बाद लेडीज की डेथ किस तरह हुई थी फिर? उसकी डेथ हुई जी, न्यू लगा लो, यो लड़का था, न्यू 3-3.5 महीने का था। अरे या उस टाइम जापा में तो उठी, ला लो, जापा में तो उठण पाई ए नहीं, जापा में बेचारी बीमार हो ली थी। बीमार होगी, इसका यो के नाम है, निमोनिया हो गया, फिर बुखार ज्यादा दिक्कत, सर में बुखार चढ़ गया इसका। तो होते होते फिर इस तै न्यू लगा लो जी, हमने रोहतक भी दवाई दुवाई खूब इस तै, पीजीआई में, हांसी भी ले गए, जमा न्यू कंडम होंदी गई, जिंदल में भी ले गए, कोई आराम नहीं लाग्या। फिर तो इसने अपने सांस तोड़ ए दिए। जब जाके फिर न्यू लगा लो, फिर ठीक ठाक होया, यो सारा गुजरया पाछे इसका किसे ने नहीं संभाल्या यो बालक। जब हमने लिया था यो छोरा, जब मैंने कह दिया, कोई बात कोनी, जब तने हम तीन भाई हाँ, एक बेबे है, जब चार हाँ, तो एक भला और सही, पांच हो जावांगे। ये था जी भाई का तो म्हारा, न्यू लगा लो भाई, ये है यो एक किस्म का भतीजा तो। अच्छा। के है। मतलब उसने बता दिया अपना मुंह तै या बात है बस सारी। हाँ। हाँ, ये बात अपना आप बता दी उसने। मैं जापा में थी, गुजर गई। ये हुई फिर थी। घरवाली के साथ तो फिर गई वा ना गई पर? बात न्यू है जी, न्यू है करदे करदे सारे हाथ जोड़े, कदे मेरी माँ कानी कहवे, चाची मैं कुछ नहीं करदी, कदे मेरे कानी भी न्यू बोली, देवर मैं कुछ नहीं करूँ इस घर में, जमा न्यू खुश रहूँगी, मन्ने ना जाण द्यो, मैं मेरा छोरा ने देखे जाऊँगी। न्यू मेरी मौसी ने कहवे, मेरी मौसी ला लो, मेरी मौसी दादा के ब्याह रखी हूँ, नेक बड़ा हूँ उनका, तो मेरी मौसी ने कहवे, दादी कुछ नहीं करूँ मैं इस घर में, मन्ने आड़े रहण दो। न्यू करदे करदे हुए बे, आड़े के करेगी तू, इन्ने तंग करेगी ना, गलत बात है, देख तेरा छोरा ने पालन लाग रहे हैं, तू जित आई है ओड़े चली जा, आड़े हो ना करे। न्यू करदे करदे फिर भगत जी बोले, भगत ने समझाई, बेबे देख, या ठीक बात नहीं है तेरी, ना तो मन्ने फिर और जाप्ता बांधना पड़ेगा, ना अपना राजी खुशी चली जा। और रोंदी रोंदी नुए करे गई। हमने भी रोना आया उस टाइम, जो उसने अपनी बात बताई। नू तो होए जी, अपना बालक ने देखना री, हाँ, हमने भी अपनी बताओ तो। हाँ, हमने भी रोना आवे, ज्यूकर वा बेचारी रोन लाग रही थी, हमने भी दिखे, देखो कष्ट तो होया। मैं को फिर हमने नू दिख गया भाई, देखो उसकी माँ इसने मिलण आ रही है, इतनी बड़ी बात कही इसने, अपना छोरा खुश दिखण लाग रहा है इस घर में, तो कितनी बड़ी बात है। फिर समझाने के बाद में वो मान भी गई, वो चली गई। अर नू भी कहेगी, मैं आज के बाद इस घर में आऊँ नहीं, बस मेरा छोरा ने ठीक राखियो, ताम खुश। वो दिन, आज का दिन, उसके बाद में म्हारे घर में कोई दिक्कत नहीं हुई। अर जमा हंसी खुशी रहण लाग रहे हैं, बढ़िया। नू लगा लो जी, तीन बालक हो लिए, इब ताईं कोई दिक्कत नहीं हुई। फिर आपके साथ, इसके साथ, इसके अलावा भी कोई घटना हुई है? हाँ, हुई थी भाई, नू लगा लो, मेरे साथ में तो हुई नहीं। मेरा साला है, नू लगा लो, मेरी घरआली तै बड्डा। उस टाइम तो, जिस टाइम म्हारी शादी हुई, उस टाइम तो वो कुंवारा था। नू ला लो, शादी के बाद में 2-3 साल बाद उसका रिश्ता होया। रिश्ता होया तो जब तक रिश्ता होया, जब तक तो जमा ठीक ठाक था, सारी चीज बढ़िया, बोलना चालना, नू लगा लो, महीना में एक दो बार चक्कर मार जाया करता घरां। प्यार था, नू लगा लो, बहन भाई का, या मेरे साथ भी लगाव था उसका, बढ़िया बढ़िया बण्या करती। तो जिसा उसका रिश्ता होया, तो हो गया, फिर शादी का टाइम आ गया, उसकी शादी टेक दी। शादी में हम चले गए जी। शादी में गए तो उसका थी दिक्कत, क्या नाम है, उसकी घरआली पे शादी में। वो उसकी शादी के बाद है? हाँ, शादी होगी। होने के बाद में उसकी घरआली में थी दिक्कत है। को ला लो, लेडीज गुजर रही थी, वा जिस टाइम म्हारा निकाह होया करे मुस्लिम में, तो निकाह के टाइम में वा साथ में बैठी थी उसके, लगा लो उसकी अच्छा, मतलब जो, हाँ। जो आत्मा थी उसकी, वो उसकी आत्मा थी, उसके साथ थी, वा उसके साथ में ब्याही आई, आगी। तो ऐसे ऐसे करके जैसे लगा लो भाई, अपने बैठ जाओ रात ने, सौ काम हो, जिसे भी बोल हो, आपस में बतलावें, तो एकदम उबड़ खाबड़ हो जांदे। कदे वा भी रोण लाग जांदी, कदे कुछ दिक्कत कर देंदी। कई बार उसका गला भी दाब्या उसने। मतलब अपना घरआला का? हाँ, घरआला का गला भी दाब्या। कई बार उसने मारण की कोशिश करी उसते, जिसे वो मारण की गला दाब दे, एकदम वो किलकी मारदा। तो एकदम ला लो, और दो तीन साले हैं मेरे, वो उठ के भाजे, मेरी सासू गई तो उनने छुटाया। वो एकदम गला दाब रख्या था, सांस नहीं आवे, ऐसा काम कर रख्या। तो नू करदे करदे तो बुझा बाझा पड़वाई उसकी, भाई के दिक्कत है करके। फिर जब बताई थी भाई इसने को पाछे ते इसके गले आ रही है चीज, इसकी लुगाई के। तो ये उसके गले वो ठीक नहीं रहा। फिर जब के बाद में एक बार वो क्या नाम है, उनने ले लिया आटो। अच्छा। हाँ, आटो एक बार चलदे चलदे नाला में कूद गया अपने आप पे, कोई साधन नहीं आगे, एकदम नाला में उतर गया। जब हाँ, उसकी रीढ़ की हड्डी में फ्रैक्चर हो गया, कम से कम महीना पीजीआई में रहा वो। फिर वहाँ से ठीक होने के बाद में वो आ गया घरां। घर आने के बाद में फिर वो चले गया सोनीपत, उसकी घरआली लेगी, ससुराल आले ले गए उसने। न्यू बोले, भाई हम अपना जमाई नै ओड़ै राख लेंगे। भाई मेरी सासू ला लो, सुसरा तो गुजर रहा है, और बाकी तीन साले हों अलग अलग रहे हैं। तो मेरी सासू बोली, ठीक है, ले जाओ। तो ओड़ै यो लाग गया जी फैक्ट्री में, किते कंपनी में, नट बोल्टां की में। तो ओड़ै को लिफ्ट में चढ़्या था, को सामान सुमून ल्यावै था, एकदम वो लिफ्ट टूट गई। क्या बता इब लिफ्ट टूटी या किसी ने तोड़ी या क्या होया, एकदम फिर वो पड़ गया जिसा नीचे था, कोई आग उग जल रही थी या क्या था, एकदम सीधा उसके में पड़ गया। आधा उस टाइम न्यू लगा लो कड़ में तै सारा फूक गया और पेट सारा फूक गया उसका, जल गया। उसके बाद में फिर हम फिर गए उसके पास पीजीआई में, फिर रोहतक ले आए उन्हें मिलन। न्यू करदे करदे न्यू लगा लो 10-15 दिन में बेचारा ने जब छुट्टी मिली। एक बार फिर होने के बाद में ठीक, फिर दोबारा हम कह रहे, तू यहीं पर रह के काम कर ले अपना, कोई बात कोनी, ओड़े के करेगा। न्यू बोला, ना रिश्तेदार ओड़े ठीक हूँ, ओड़े अपने कमरे ले रखे एक दो, अपने ठीक है, ओड़े काम धंधा लाग रहा हूँ। चलो ठीक है, मखा ठीक रहिए। करदे करदे फिर सर्दी आले टाइम में राड लगा रखी थी पानी आली, एकदम राड के किते ठोकर लाग गई उसकी बाल्टी के, एकदम धक्का लागदे अर वो राड का पानी जमा न्यू उबला था, एकदम सारा वो पड़ गया। उसके तो न्यू लगा लो तकरीबन चेहरा ना छोड़ के सारा झुलस गया वो। ये उसका तो इतना बुरा हाल होया, पूछो ना। अच्छा। हाँ। ये मतलब कई घटनाएं बन गई उसके साथ इस तरह की। उसका तो मैं न्यू लगा लो तीन चार घटना ऐसी बनी, ईब जाके थोड़ा हाँ ठीक है, न्यू नहीं कह सकते जमा ठीक है, बस ठीक ए ठाक है, इतनी वा कोनी पहले की तरह। अब साल 1.5 साल हो लिया, ठीक रहा है। तो भाई वीडियो कैसी लगी? वीडियो अगर अच्छी लगी तो वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें। जय हिंद, जय भारत।